भूपेश कैबिनेट के बैठक म बड़का फैसला लेवत हुए जमीन के गाइडलाइन रेट 30 से घटा के करे गइस अब 40 फीसदी। एखर से जमीन मन के बाढ़ही ट्रेंडिंग, हाउसिंग सेक्टर म आही उछाल। कैबिनेट ह एक अहम निर्णय लेत प्रधानमंत्री आवास निर्माण के बड़का दुविधा करिस दूर। अब ऋण लेके पीएम आवास निर्माण म लाए जाही तेजी। कोदो कुटकी खरीदी ल घलो दिहिस हरी झंडी। रायगढ़ बरमकेला के सरकारी प्राइमरी स्कूल डोंगीपानी के लइकन ल फर्राटेदार अंग्रेजी पढ़ाई करा के सुर्खी म आए पंचायत शिक्षक शशि कुमार बैरागी लंबा समय से बिना सूचना दिए स्कूल से हे गायब, जेला कारण बताओ नोटिस जारी। कैबिनेट बैठक म गणतंत्र दिवस म करे गए घोषणा के करे गइस अनुमोदन। अवैध निर्माण के नियमितीकरण, वन कटाई के अनुमति के सरलीकरण अउ औद्योगिक जमीन के आवंटन म ओबीसी ल 10 फीसदी के आरक्षण म लगिस मुहर। संसद म वित्त मंत्री निर्मला सीतारमण देश के आम बजट करिस पेश, जेला लेके सीएम भूपेश बघेल दिहिस प्रतिक्रिया। कहिस, ये बजट हे दिशाहीन, एमा किसान, मजदूर, युवा अउ महिला मन बर नइ हे कुछु। कैबिनेट बैठक म होइस अहम फैसला। राज्य म वृहद, मेगा अउ अल्ट्रा मेगा उद्योग के स्थापना ल प्रोत्साहित करे बर इलेक्ट्रिकल व्हीकल अउ लिथियम आयन बैटरी क्षेत्र बर देहे गइस विशेष प्रोत्साहन पैकेज। अब कौशल्या मातृत्व योजना के तहत दूसरा संतान बालिका के जन्म के समय देहे जाही 5000 रुपया एकमुश्त राशि। हालांकि सामाजिक आर्थिक जनगणना के पात्र हितग्राही मन ल मिलही एखर लाभ। नागपुर रेल मंडल के राजनांदगांव अउ कलमना के बीच तीसरा रेल लाइन म विद्युतीकरण अउ पनियाजाब रेलवे स्टेशन से जोड़े बर नॉन इंटरलॉकिंग के 3 अउ 4 फरवरी के करे जाही काम। एखर चलत आठ ट्रेन करे गइस रद्द। नवा रायपुर म 30 दिन ले धरना म बइठे किसान 3 फरवरी के राहुल गांधी से चाहत हे मिलना। नवा राजधानी प्रभावित किसान कल्याण समिति ह मंत्री अफसर मन ल चिट्ठी लिख कहिस, अगर मुलाकात नइ कराए जाही त सड़क म बइठही ग्रामीण।